जी नमस्कार। पावर स्टार पवन सिंह के स्त्री 2 के टीजर आई रहा जौन अभी तक ले गाना रिलीज ना भइल। ए पर का करे के चाहत रह भाई तू? सबसे पहले जितना लोग वीडियो देखा था सबको के प्रणाम भैया। हम बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री में एकलौता राज करे वाला जेकरा के भोजपुरी किंग कहल जाला पावर स्टार पवन सिंह के फाइनली सुबेरे टीजर रिलीज भइल रहा स्त्री 2 बॉलीवुड मूवी के गाना है जौन बाकी स्त्री 2 बॉलीवुड मूवी के नाम है जौन की बहुत सारा लोग ना जानत हो ऐसे ये तरीका से हम बात करत नहीं, लेकिन जे जे जानता स्त्री 2 के बारे में ओकरा के बता दी कि बहुत बड़ा फिल्म बा। एमे श्रद्धा कपूर आ जौन बाकी राजकुमार राव की का नाम हो एक जना दोनों आदमी मिल के काम कर बोलो। बहुत बेहतरीन फिल्म बा आ बहुत अच्छा एक्टर जौन बा कि बॉलीवुड के में काम कर बोलो। भोजपुरी इंडस्ट्री के मान सम्मान के बात बा कि एकलौता पावर स्टार पवन सिंह बॉलीवुड मूवी में जौन बा कि अपन गाना दिल बड़े अपन आवाज दिल बड़े। लेकिन बहुत लोग के ई लागता कि पावर स्टार पवन सिंह के थोड़ा सा लिरिक्स में हुई वो लोग के हम बता दी कि भैया पूरा के पूरा गाना डुइट गाना बा, पूरा के पूरा गाना पावर स्टार पवन सिंह के गावल गइल बा। अब पावर स्टार पवन सिंह के गाना पर करोड़ों रुपया के लागत में ओकर वीडियो बनावल गइल बा जौन के फिल्म के बहुत सारा एगो क्लिप वायरल हो रहा बा। वह सब के हमनी के दिखा देम सब वीडियो में और वह सब देख लेम। बहुत बेहतरीन क्वालिटी के गाना बा, बहुत सुंदर गाना बा। सारे गाना म्यूजिक पर आज शाम के आवे वाला रहा, लेकिन फाइनली 10 बजे वाला बा। अभी तक ले गाना रिलीज होने के भइल। यही पर बात करे वाला बानी जे आखिर गाना रिलीज होई आ कि ना होई। तब फाइनली गाना अब काल रिलीज होई, आज गाना रिलीज होके वाला नहीं है। अगर गाना रिलीज भी होई तो रात में रिलीज हो सकता है, काहे कि भाई कुछ टेक्निकल फॉल्ट के कारण गाना रिलीज नहीं कल गई। लेकिन पावर स्टार पवन सिंह के ई बहुत करेज के बात बा, बहुत सम्मान के बात बा कि भोजपुरी इंडस्ट्री के एगो कलाकार के बॉलीवुड में इतना बड़ा काम मिला। सारे गामा चैनल ह बड़ा चैनल बा, रिलीज रात के कभी भी हो भी सकता, माने ऐसा मानल जा सकता है। तो जे भी वीडियो देखा था सब लोग से यह विनती बा हाथ जोड़ के भैया कि पावर स्टार पवन सिंह भोजपुरी के मान सम्मान बढ़ावे खतरा इतना बेहतरीन काम जो कैले बड़े एक खातिर बहुत बहुत धन्यवाद हमनी के तरफ से। पावर स्टार पवन सिंह के बॉलीवुड से पहले ही से लगाव, जैसे एगो छठ के गीत आई रहे पावर स्टार पवन सिंह के सोनू निगम के संगे बहुत बढ़िया ओकर रिस्पॉन्स रहल। तो ऐसे पावर स्टार देखी कलाकार के मौका किसी भी इंडस्ट्री में मिल सकता है, किसी भी लैंग्वेज में मिल सकता है अगर कलाकार के अंदर क्षमता हो। अब भैया खेसारी भैया के हमरा तो हिंदी गाना गावे कह दो वो कर मैं बेटी रोटी कह दी है, तो सब लोग के बस के बात थोड़ी बा। तो पावर स्टार पवन सिंह है जो कि भोजपुरी उसी तरह गाते हैं, भक्ति उसी तरह गाते हैं और हिंदी भी उसी तरह गाते हैं। हम आप सभी को बता दें कि सैड सॉन्ग के तो बादशाह है। पावर स्टार पवन सिंह के गाना पियर फराक वाली लाल घाघरा माने कोई समाज में बजा के सुनल जा सकता। रउआ सबसे एगो ये विनती बा कि स्त्री 2 के गाना अगर काल सुबेरे आवता तो एकलौता राज करे वाला पावर स्टार पवन सिंह के इतना व्यूज देवे बा कि गर्दा हो जा पूरा भोजपुरी इंडस्ट्री में। बाकी वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, चैनल पर नया बानी तो सब्सक्राइब करी, काहे कि थोड़ा सा परिवार बड़ा होला तो काम करे में भी मन करेला। बाकी मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।